जय सेवा, राम राम, जय जोहार। संगवारी हो, ये ब्लॉग आप मन के लिए बहुत स्पेशल होने वाला है। काबर कि संगवारी हो, आज हमन अपन कैमरा कलेक्शन, माइक कलेक्शन अउ का का चीज में हमन शूट करथन, का का चीज ले लाथन त अच्छा वीडियो बनथे। ये चीज कतका दिन से मैं नोटिस करा संगवारी हो, आप मन कमेंट करथा कि आप मन बोलथा कि भैया ते कौन से कैमरा यूज करथस, कौन से फोन यूज करथस, कौन से माइक यूज करथस, कौन से कैमरा यूज करथस। त ये ब्लॉग आप मन के लिए संगवारी बहुत ही स्पेशल होने वाला है। काबर कि आज हमन आप मन ला अपन जो काम करथन ना, तेला बताबो समझा, का का चीज यूज करथन, त वीडियो अच्छा आथे, क्वालिटी अच्छा आथे। और लास्ट में ये भी बताना संगवारी हो कि आप मन कौन से चीज, कौन से एप्लीकेशन में वीडियो एडिट करिहा, त आप मन के वीडियो हा एकदम स्पेशल होही, ठीक है। तो चला मैं पहले बतात हव, सबले शुरू करथन संगवारी हो अपन ट्राइपॉड से, बोले तो स्टैंड से। ये स्टैंड है संगवारी, आप मन ला दो प्रकार के, जैसे कि आप मन ला फोन में भी काम आ जाही और कैमरा में भी काम आ जाही। फोन में काम ऐसे ही संगवारी हो, एक ठो क्लिप मिलथे, ओला आप मन ऐसे करिहा तो कैमरा में भी काम आही और फोन में भी काम आही। मतलब ये जो स्टैंड है ना, और ये हा जैसे मान लो, देखा कतका उठथे, ठीक है, मैं बतात हव आप मन ला। ये हा बहुत ऊपर तक जाथे संगवारी हो। आप मन ला अगर जैसे एक झन आदमी है, ठीक है, तो कहीं भी अगर आप मन अकेला हो तो कैमरा ला चालू कर दो और स्टैंड ला खड़ा कर दो और ये देखा, आप मन ऐसे एला वीडियो एमा से बना सकत हा। तो ये ह परथे संगवारी हो, मैं नीचे में एमे लिख दूँ कतका प्राइस है एकर, कतका प्राइस रहिस हे मोला, कतका में मैं ले रहे तेला, ठीक है। बाकी चला संगवारी हो, आप मन ला अउ कुछ कुछ बताथन, एला साइड करथन, ठीक है। अब आप मन ला संगवारी हो दूसरा चीज बताबो, आप मन ट्राइपॉड ला देखे है, ठीक है। अब बारी आथे कि भैया आप तय कौन सा लाइट यूज करथस ताकि एकदम मुंह अच्छा दिखथे, ठीक है। तो लाइट यूज हमन ये करथन संगवारी हो, जैसे कि ये दे देखा, ये मोर से भी कई गुना के ऊपर है, आप मन समझ सकत संगवारी। मैं खुद 5 फुट 4-5 इंच के होहूँ, हाँ। और एकर लंबाई ला आप मन देख सकत है, एला छोटे करे के भी ऑप्शन है हमर करा। देखा, एला छोटे करत हूँ, ये देखा, ये दे हो गए, एला कस दो, ठीक है। और एला आप मन ऐसे, ये देखा, बैठ जा, बैठ जा पहले। ये दे देखा संगवारी, ये इतना छोटे होथे और ये डायरेक्ट समझा 7 फुट चल देथे समझा, आप मन समझा। और ये लाइट है संगवारी हो, कम से कम चार पांच प्रकार के बरथे। एमा सादा बरथे, ब्लू बरथे, लाल बरथे, मतलब लाल नहीं, ओतका भी लाल नहीं, और बहुत तीन चार कलर के बरथे, ठीक है संगवारी। तो ये भी अपन के लिए बहुत ही अच्छा रहथे, काहे कि अपन रूम में हा या कहीं भी अगर शूट करत हा ना, तो ये बहुत काम आथे संगवारी। तो एकर प्राइस ला भी मैं नीचे में लिख दूँ, ये करीब मोला 5000 के पड़े रहिस हे। ये हा जब मैं ले रहे ला कम से कम 2 साल पहले। अब संगवारी रेट हा ऊपर नीचे होत रहथे, अगर बढ़ भी गए होही या कम भी हो गए होही, तेला हमन रखथन अब साइड। अब हमन आप मन ला बताबो कैमरा कलेक्शन, ठीक है, एला रख देथन मैं साइड। अब हमन संगवारी हो स्टार्ट करबो अपन फोन से। हमन सबले शुरू, सब संगवारी हो, हमन जब छोटे रहेन ना तो हमन वीडियो नहीं बनात रहेन। जब हमन वीडियो बनाए चालू करेन तो हमन करा फोन नहीं रहिस हे, तो ओकर लिए संगवारी हो हमन ला जम्मू जाना पड़े रहिस हे। और जम्मू से हमन कमा के आए रहेन, ओकर बाद हमन का का फोन ले रहेन और का का नहीं ले रहेन, एला आप मन ला मैं बता, ठीक है। सबले शुरू संगवारी हो हमन के जो भैया रहिस हे ना, ते पढ़त रहिस हे, तो कॉलेज में संगवारी अतका बड़े मोबाइल मिला हे दे, ए हरे सरकारी मोबाइल, ठीक है। ए हा शायद मोर भैया ह मोला दे रहिस हे कि ते वीडियो बनाबे करके, काबर कि संगवारी हो ओ समय हमन करा पैसा नहीं रहत रहिस हे। और एकर से पहले मैं ये छोटे मोबाइल यूज करत रहे रिलायंस के संगवारी हो, कहूँ भी सेटिंग ला गोठियाना रहे चुपचाप जेब में ए दे, ए गम नहीं मिला, और कहीं फोन आय त ए दे, हाँ बाबू आत हँव, ऐसे रहिस, ठीक है। तो पहला हमन एला देथन संगवारी, हमन पहला ए यूज करेन, ओकर बाद हमन सरकारी फोन यूज करेन, ठीक है। ओकर बाद संगवारी हो हमन जब छोटे रहेन ना तो वीडियो बनाए चालू करे रहेन ना, ओकर बाद थोड़ा कुछ दिन बाद हमन एमा क्वालिटी नहीं आत रहिस, त हमन सोचेन अगर एमा क्वालिटी नहीं आथे त हमन क्वालिटी देबो। तो मैं जम्मू गे रहे कमाए खाए संगवारी हो, और वहाँ से मैं मोबाइल बिसा के लाए रहे, मोर अम्मा मन ले रहिस मोर बर सैमसंग के। एकर कलर है संगवारी हो, ये बहुत दिन हो गए संगवारी हो, कम से कम 4-5 साल हो गए ये मोबाइल ला, अउ ज़्यादा हो गए होही संगवारी हो। एकर अभी से एकर ए दे देखा, ए दे देखा, ए दे, ये सब चीज़ अब खुल जाथे, लेकिन फिर भी रखें, काहे के संगवारी हो, एक ठा याद रथे कि ये मोबाइल रहिस करके, ठीक है। तो ये ह रहिस हे हमन के जम्मू वाला कमा के लाए रहेन। ओकर बाद संगवारी हो वीडियो एडिट करे बहुत दिक्कत होत रहिस, काइनमास्टर है ना पुराना मोबाइल में चलाए, नए मोबाइल में नहीं चलत रहिस हे। तो करीब हमन ओकर बाद हमन एक ठा फोन लेहेन जेमा हमन वीडियो एडिट कर सकन करके। तो येला ले रहे हैं संगवारी हो, ये भी होही कोई 5, 6, 7, 8 हजार तक, बहुत दिन पहले। ओकर बाद संगवारी हो हमन ले रहेन ए फोन ला, ये हरे वनप्लस 9RT, एकर जो मॉडल है ये टॉप मॉडल है संगवारी। एकर बाद भी आगे होही, काहे कि एला 4-5 साल हो गए एला भी, तो नहीं 4 साल हो गए होही मोर ख्याल से, 4 नहीं होही लेकिन कम थोड़ा मोड़ा होही। तो एकर भी संगवारी क्वालिटी बहुत अच्छा रहिस हे और ये ओ दारी मोला पड़ रहिस 45,000, ठीक है। और एक ठो फोन वो हरे संगवारी जेमा अभी शूट होथे, ए हर संगवारी आईफोन 13, और एला भी मैं कम से कम 3-4 साल पहले ही ले रहे, 3 मान ले रहा, ठीक है। और जब ये आए रहिस ना, तब मैं ले रहे, ये पड़े रहिस मोला 70,000, ठीक है। और मैं सब चीज़ ला संगवारी बायोडेटा से एकर बर बतात हँव, काबर कि आप मन ला नॉलेज होही। और आईफोन 13 के रेट ह अभी बहुत कम हो गए संगवारी, 45 से 50 तक होए हे मोर ख्याल से, ठीक है। अब हो गए संगवारी फोन के कलेक्शन, ठीक है। अब मैं आप मन ला बताहा माइक के कलेक्शन। तो संगवारी हो, आप मन देख डारा कि मैं कौन से फोन यूज करता, कौन से स्टैंड और कौन से लाइट। तो अब बारी है संगवारी मेन माइक के, काबर कि आवाज़ क्लियर जब तक नहीं है तब तक वीडियो क्वालिटी और वीडियो के आवाज़, ये सब चीज़ संगवारी हो अच्छा नहीं रहे, ठीक है। तो मैं संगवारी हो आप मन ला 1000 और 800 और 5000 और 30,000 के माइक दिखाने वाला हूँ अभी, ठीक है। अगर आप मन के कोई भी बजट होही संगवारी हो, मैं बताहा आप मन ला कि कौन से चीज़ ला आप मन ला लेना चाहिए। तो हमन स्टार्ट करथन पहले 1000 वाला, ठीक है। तो ये हर वायरलेस संगवारी हो, ठीक है। ये ह ओकर लीड है और ये दू ठा मतलब कॉलर में लगाए के, ठीक है। ये पड़ जही आप मन ला 800 रुपया। अगर ऑनलाइन आप मन एला ऑर्डर करिहा तो 800-900 करीब अभी होही, ठीक है। और दुकान में जहाँ तो ज़्यादा लगाथे, लेकिन आप मन ऑनलाइन ही मतलब जैसे आप मन फ्लिपकार्ट, मीशो, ये सब चीज़ से ला मंगा सकत है, ठीक है। अब मैं थोड़ा सा रेट ला अउ बढ़ाथा, ठीक। अब संगवारी हो हमन थोड़ा सा ओकर से ऊपर बढ़थन, ठीक है। अभी मैं आप मन ला 1000 वाला बताएं, अब आप मन ला मैं ह 1500 का माइक बताहा, ठीक है। ये जो माइक है संगवारी हो, ये तार वाला है और ये है कैमरा के लिए, ठीक है, फोन के लिए नो है, फोन के लिए भी हो सकत है, लेकिन अगर लीड ले चेंज करिहा ता। ये कैमरा के लिए संगवारी हो, और एकर लंबाई है कम से कम मतलब एक मुठा से दूसरा मुठा आप मन कर सकत हा, अगर आप मन के घर छोटे है तो, ठीक है। ज़्यादा लंबाई नो है, लेकिन ऐसे नापिहा तो बहुत लंबा हो जाही संगवारी हो, कम से कम असने 2-3 हाथ हो जाही समझा, ठीक है, हमर छत्तीसगढ़ी में बोले तो। और ये मिल जाही आप मन ला 1500, ऑनलाइन में भी मिल जाही। एमे डलथे दू ठा सेल, एक ठा सेल बड़े वाला, तो एकर क्वालिटी संगवारी बहुत ही अच्छा रहथे, लेकिन यहाँ ना, यहाँ पे लगा रही है आप मन तो तार हर ऐसे लमे रहथे तो दिखथे, तो अच्छा नहीं लगा है, ठीक है। तो यह पड़ जाही आप मन ला 1500 करीब, ठीक। अब मैं आप मन ला एकर से हाई वाला बतात। अभी आप मन ला मैं संगवारी 1500 के माइक दिखाए, अब मैं आप मन ला थोड़ा सा ओकर से ऊपर बढ़थन संगवारी 5000 वाला, जेकर क्वालिटी अउ बेस्ट है संगवारी, बहुत अच्छा लगथे। और ये जो माइक है संगवारी हो डिजिटेक के, ठीक है। दू ठा एमा मिल जाही आप मन ला रिसीवर, ये मतलब ये मेर कॉलर वाला, और एक ठा कनेक्टर मिल जाही संगवारी, ठीक। ये हर संगवारी हो कैमरा में लगी, फोन में भी लगी, ये सब काम आथे, ठीक है। ये कनेक्टर है और ये रिसीवर है, मतलब रिसीवर एक ठा और एक ठा कनेक्टर है समझा, ठीक है। और एमा आथे आप तीन ठा चीज आथे संगवारी, दू ठा कॉलर में लगाए के रथे और एक ठा फोन या कैमरा में लगाए के रथे, ठीक है। तो एकर जो क्वालिटी है बहुत अच्छा है संगवारी हो। और फिलहाल एमा आप मन ला एक ठा हेडफोन मिल जाही ताकि आप मन अच्छा से सुन सका, और दो तीन ठा आप मन ला केबल मिल जाही ताकि आप मन एला आईफोन और कैमरा और वन प्लस जो भी आप मन के छोटे बड़े फोन है ओमा आप मन एला कनेक्ट कर सकत हा। तो संगवारी एला मैं जब परचेस कर रहे हैं तो 5000 रहिस हे, और एला का बोलते हैं, फ्लिपकार्ट में अगर आप मन देखिहा तो बहुत सस्ता रहथे संगवारी हो, लेकिन दुकान में जाके लहा, काबर कि वहाँ गारंटी मिलथे और एमन में गारंटी नहीं मिला है। तो एला आप मन लहा तो कभी भी दुकान में जाके लहा, 5000 के सामान है। अब आप मन ला 1000, 1500 अउ दिखाए 5000 के माइक। अब आप मन ला मैं दिखात हूँ 30,000 के माइक, जेमा संगवारी हो कुछ ज़्यादा कुछ रहबे नहीं करे, लेकिन एकर रेट हा बहुत हाई है, ठीक है। एमा भी संगवारी सेम मिल जाही, दू ठा एमा कनेक्टर, एक ठा कनेक्टर मिल जाही, दू ठा रिसीवर मिल जाही। जैसे दू ठा मान लो, ए दे मैं कॉलर में लगात, मैं आप मन ला बताहा तो समझ, एक ठा लग गए दे, हो गए। और ये ह दूसरा है संगवारी हो, ये दे दूसरा लग गए, है ना। एमा के एक ठा संगवारी 10,000, 10,000, 10,000, मतलब 30,000 के पड़े, 32-30,000 के पड़े संगवारी रहेला। और एला कथे संगवारी, ये रोड के माइक, एला बड़े बड़े यूट्यूबर मन संगवारी हो हमेशा यूज करथे। रोड मतलब बहुत बड़े कंपनी संगवारी हो। ये हा कैसे दिखथे आप मन ला मैं बता देता हूँ एक बार। ये दे देखा, इल छू फोकस होई। ऐसे दिखथे संगवारी हो, एकर जो क्वालिटी बहुत ही अच्छा है संगवारी हो। ये दे, एमा भी संगवारी हो आप मन ला चार्जिंग करे के और पिन करे के दू तीन ठा ऑप्शन मिल जाथे। बाकी फिलहाल बहुत अच्छा लगथे संगवारी हो, ये बहुत प्रीमियर है। और ये शायद मोर ख्याल से अगर अतके महंगा है तो वाटर प्रूफ भी हो, लेकिन आप मन कभी बोर के मत देखिए। और एमा एक ठा केबल मिलथे मात्र, एक ठा लाल रंग के, ये दे देखा, एक ठा केबल मिली बस संगवारी हो, बाकी कुछ नहीं मिला है एमा, समझा था। बाकी बस तीन ठे मिली और दू चार ठा हवा रोके के ये मिलथे, पोनी गद्दा, गद्दा, गद्दा। हो गए संगवारी हो। तो तो अब मैं आप मन ला मैं एकर से और अपडेट कुछ चीज़ में लेके चलथों संगवारी। अब डायरेक्ट हमन के बारी आथे कैमरा के, ठीक है। अब हमन कौन से कैमरा यूज़ करथन, आप मन ला डिटेल में बताबो। चला, अब संगवारी हो, आप मन ला मैं ह बताना चाहत हूँ मोर कैमरा के बारे में, ठीक है। मैं कौन सा कैमरा यूज़ करथों जेमा यूट्यूब के वीडियो क्वालिटी एकदम बेस्ट आथे, ठीक। मैं यूज़ करथों सोनी के अल्फा 64, जेकर लेंस है संगवारी हो 50 mm, ठीक है। और एकर संगवारी हो रेट कहिहा तो संगवारी हो वही 80-85 हजार में मिल जाथे। अगर आप मन अउ कुछ कुछ एमा प्रीमियम लगवाहा, जैसे लेंस ला बदल ले या अउ कुछ लेना, तो ओकर रेट ह जुड़त जाथे, चार्ज ह। लेकिन एला मैं जब ले रहे ना, तो मोला 1,10,000 पड़े रहिस, ठीक है। तो एमा आप मन ला संगवारी हो का का मिलथे, मैं बतात हूँ। एक ठो बैटरी मिलही, जो कि अलग से लेहे बर लगही, पहली बात तो आप मन ला, ठीक है। सोनी के एक ठो बैटरी रही और एक ठो आप मन ला अलग से बैटरी लेहे बर लगही। काहे कि संगवारी, आप मन ला 2 घंटा, 4 घंटा, 5 घंटा अगर आप मन ला वीडियो शूट करना है, तो संगवारी हो, काहे कि एक ठो बैटरी के मिनिमम 4 घंटा, 3 घंटा, 2 घंटा, 2.5 घंटा ऐसे रथे। तो हमन दू ठा लेहन संगवारी हो, ये भी मोला कम से कम 5000 के करीब पड़िस, इड़की बा संगवारी, ठीक है, इड़की बा। और एक ठो बैटरी एमा लगे है और ये हर कैमरा देखा आप मन दे। ए दे, तो ए संगवारी बहुत ही अच्छा आथे एमा क्वालिटी है, काहे कि आप मन वीडियो ला अगर आप मन देखे हो, ये मोर शायरी वाला जतका वीडियो है, यही में बने है संगवारी। जो भी मैं शायरी वाला मारथों ना वीडियो सीडियो, यही में बने है। अगर आप मन देखिए तो अनिल किलर जाके आप मन देख सकत हो मोर चैनल ला, आप मन जानत हो इंस्टाग्राम ला, और नहीं जानत हो तो अनिल चंद्र लिखिया, अनिल चंद्र 15 लिखिया आज ही, ठीक है। और आप मन ला संगवारी एमा का का सामान मिलथे, एला भी मैं बताहा। एमा मिली संगवारी हो आप मन ला चार्जर, चार्जर के केबल ले दे, और एक ठा मिलही अडाप्टर बोलिए समझिए एला, और ए दे, ए चार्जिंग के संगवारी, ठीक है, ए चार्जिंग के सामान एकर। और हम अउ एमा बस दू चार ठा एकर हेलमेट मिलथे समझिया ता, एला टोपी बोल सकत हा आप मन, सोनी के है ए दे। और एकरेच रेट बहुत रथे संगवारी हो, कम से कम यहाँ 550 के एक ठा पीस पड़थे या दू ठा पीस पड़थे, मोला याद नहीं है, लेकिन 550 में ले रहे हम, ठीक है। तो बस संगवारी, अउ कुछ तो नहीं है संगवारी, बस यही सब हर है। दे देखा आप मन फोन, एला पहले चलात रहे, फिर एला, फिर एला, फिर एला, फिर अभी एक ठा ला संगवारी जेब में पकड़े हों मैं, ए दे देखा संगवारी, ए दे देखा, ए हर वन प्लस के, और एक ठे ला, एहे हरे का बोलथे ला, बोलथे स्टैंड, और ए हरे रिंग लाइट, और ये दे मोर कैमरामैन संगवारी हो, जो कि अभी बेचारा ल बुलाए हो तो आइस हे। बाकी संगवारी हो, सामान ला तो हम बिखेर डारे हन, लेकिन ये सामान ला संगवारी अभी समेटे में टाइम है, ठीक है, तो एला समेटबो, ठीक है। तो अगर आप मन ले वीडियो अच्छा लगिस होही तो आप मन वीडियो लाइक, कमेंट, शेयर करा। बाकी मिलथन नेक्स्ट वीडियो में। अगर आप मन ला अउ कुछ जानना है तो आप मन कमेंट में लिख सकत हा संगवारी हो, मैं वो चीज़ ला फिर बता दा। अगर आप मन ला ये वीडियो में अगर जैसे 1000 लाइक और कम से कम 5-10 हजार व्यू आथे तो संगवारी मैं अपन नेक्स्ट वीडियो में अपन जो कमाई है महीना के तेला मैं बताहूँ, ठीक है। तो चला संगवारी, दबा के लाइक कर दो, कमेंट कर दो और दबा के शेयर कर दो कि मैं कौन कौन सा चीज़ ला यूज़ करता, ठीक है। जल्दी जाओ, ले लाइक, कमेंट, शेयर। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक जय जोहार, जय श्री राम।